सुरता के डोरी ला मैं राखे भगवान के। जी भर के देखत रहिहौं तन ला निहार के। आ जाही रानी मोर आही परदेस में, जी भर के देखत सुनत हस दीदी? काय गा? तोर बहू फोन करे रहिस ओ, आई? घर डाहन बुलात हे। आई, घर डाहन बुलात हे? हाँ दीदी। आई, काली जुआर महाउत्सव हे भाई, देख लेथन, चल देते गा। ले ना दीदी, जात हों। आई, जाए बर जाबे। हाँ। फेर मोर भाई बहू ल जोहार भेंट कहि देबे गा। जरूर कहूँ दीदी, ले पाँव परत हों। खुशी रह दीदी। भाई, जल्दी से आबे अभी ना। ते काला देखत हो बहिनी हो, हमर घर डोकरा बिहनिया के निकले हे, कहाँ गे हे त कोन जानी? कस बेटी, तोर बबा ल देखेस का वो? मार नाक ला टमरत हस, हैं? तोर बबा के मारे में हलकान हो गे बेटी। आन दे तोर बबा ला वो घर में, तान तो न कोई। तहूँ चिंगम खात हस, महूँ चिंगम खवाबे ना बेटी। आन दे डोकरा, आ ना वो। हाँ बाबा, कइसे करथस गा? अरे कहीं नहीं करों गा, खसल के गिर गे रहेंव। अच्छा, अच्छा। जा घर ला जा, डोकरी देखत तोला। डोकरी देखत हे? हाँ, हाँ। हाँ, मैं इंचल चिल्लात हूँ डोकरी ला। ले, ले। अरे ये डोकरी। अरे काय, आगेस का वो? अरे, कस वो? काय? कहाँ गे रहे तें हा वो? ते कहाँ गे रहे सियान? मोला कहे वो? आई हाँ। मैं तो खेत डहन गे रहेंव। आई, खेत डहन गे रहे? हाँ। मैं मितानिन घर गोली बर गे रहेंव डोकरा। गोली बर गे रहे? आई, रोज के नचई के मारे गोड़ हाथ रस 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 पिरात हे। हाँ वो। मितानिन दीदी घर गोली बर गे रहेंव वो। ता संघरिस मितानिन दीदी हा? नहीं संघरिस हे वो। नहीं संघरिस हे? हाँ। ले अउ चल देबे एको दिन। आई हाँ। फेर ये डोकरी। काय? घर ला देखथों त एकदम सुना सुना हे। आई। हमर कन्हैया बेटा कहाँ गे वो? आई, तैं कन्हैया बेटा ला पूछत हस सियान। हाँ। हमर घर कन्हैया कहत रहिसे। हाँ। गाँव डहन कहीं काम धाम नहीं चलत हे माँ। हाँ। तेकर ले मैं काम पता करके आत कहिके कन्हैया बेटा काम खोजे बर गे हे वो। अरे वाह, हमर कन्हैया बेटा काम खोजे बर गे हे। आई हाँ वो। अरे वाह, ये तो अच्छा बात हे सियानिन। हाँ। फेर सुनत हस वो? काय? घर में पूजा बहू घलो नहीं दिखत हे। अरे हमर पूजा बहू कहाँ हे वो? तैं पूजा बहू ला पूछत हस सियान। हाँ वो। आई, हमर घर पूजा बहू कहत रहिसे। हाँ। आई, मैं मंदिर ले पूजा करके आत हों माँ कहिके, हमर घर पूजा बहू मंदिर पूजा करे बर गे हे दई। पूजा करे बर गे हे? आई हाँ वो। अरे वाह, यहू अच्छा बात हे सियानिन। हाँ। फेर सुनत हस सियानिन? काय? मोर बर चाय मढ़ा देते का वो, चाय पिए के साध लागत हे। आई, ले पूजा मंदिर ले आही सियान। हाँ। बनाही तहन माय पीला सकलाबो, पी लेबो चाय ला वो। अइसे? आई हाँ वो। आगी बार के रखे रह ता। अच्छा। चलो संगवारी हो, माँ ला कहि के निकलेंव कि काम की तलाश में जात हों, लेकिन काम तो नहीं मिलिस। कोई बात नहीं, घर में जाहूँ, माँ बाबूजी ल बताहूँ काम नहीं मिलिस करके, ओखर बाद ओमन का कही देखे जाही, पहले घर तरफ चलना चाहिए। माँ, घर में हवस वो? आई, आगेस बेटा। आगे माँ। कस कन्हैया? हाँ माँ। तैं काम के तलाश में निकले रहे बेटा। हाँ माँ। काम मिलिस हे धुन नहीं मिलिस हे गा? अब का बतावँव माँ, देख ना, काम तो नहीं मिलिस हे। हाँ? लेकिन एक बात बतावँव माँ? हाँ? मोर साथ मोर संगवारी मन पढ़त रहिस ना, ओमन ह मिले रहिस हे, ओमन ह कहत रहिस कि अभी भिलाई स्टील प्लांट में ना नया वैकेंसी खुले, हाँ? तो वही काम में जाथन करके। त सोचत रहेंव माँ, मोला गरीब होए के बाद भी अतना पढ़ाए लिखाए तुमन, त महूँ मोर संगवारी मन साथ वही काम में जातेंव कहत रहेंव माँ। आई, तैं तो गाँव डहन कहीं कमाए धमाए बर नहीं सीखे हस बेटा। हाँ माँ। शहर नगर में कइसे ढंग के कमाबे, कइसे ढंग के रबे कथों गा? ओहो माँ, तहूँ भारी चिंता करथस माँ। कइसे चिंता नइ करहूँ बेटा, हाड़ी कस सीथा एके झन तास कन्हैया। बात तो सही हे माँ, हाँ? लेकिन बात अइसे भी हे माँ कि जब तक घर से, गांव से बाहर नइ जाहूँ ना माँ, तब तक बाहर के काम काज ला, कारोबार ला कइसे सीखहूँ, कइसे जानहूँ माँ? ओ सही बात हे बेटा। हाँ माँ। मोला पूछत हस कन्हैया। हाँ माँ। मोला पूछत हस तइसे तोर बाबूजी ला घलो एक भाखा पूछ लेते गा। बाबूजी ल तेही पूछ के बता ना माँ, का कहिथे। अई सुनत हस सियान? हाँ सियान। अई हमर घर लइका अपन संगवारी मन संग भिलाई काम करे बर जाहूँ कथे, तोर का विचार हे डोकरा? अरे सियान, हमन ला सियान समझ के जइसे दू भाखा पूछत ना, अरे वइसे एक भाखा अपन घरवाली ल घलो पूछ लेतिस वो। त पूजा कहाँ गे हे माँ? मंदिर गे हे बेटा, अइसे तइसे लगिस हे कन्हैया। माँ। अई आगेस बेटी। इतना परछा। पाँव परथों माँ। अई खुशी रह बहू। पाँव परथों बाबूजी। खुशी रह बहू। पाँव परथों जी। खुश रह पूजा। सुनत हस पूजा? हाँ माँ। अई कन्हैया अपन संगवारी मन सन भिलाई काम करे बर जाहूँ कथे बेटी। तोर का विचार हे बहू? माँ, हाँ? महूँ ओकर साथ में जातेंव माँ। कइसे गोठियाथस पूजा? मैं खुद पहिली बार उहाँ काम में जात हों, ना उहाँ रहे के ठिकाना, ना उहाँ खाए पिए के ठिकाना, उहाँ व्यवस्था करहूँ, ओखर बाद आके लेगहूँ पूजा मैं तोला। नहीं जी, महूँ तो साथ में जातेंव जी। अरे भाई, जिद नइ करे, बात ला समझे कर। अभी ते माँ बाबू साथ रह, बाद में त आके लेगहूँ कहत ना भाई तोला। अई बने कहत हे बेटी। हाँ माँ। ये दे पहिली पहिली जात हे। हाँ। काम ह ठसा पर जाही, रहे के ठौर ठिकाना मिल जाही, तहन तहूँ ल लेग जाही पूजा। हाँ माँ। सुनत हस माँ? काय गा? मोर संगवारी मन आजे निकलत त महूँ आजे निकलत कहत रहे माँ। पूजा, कन्हैया के बेग ला लान दे बहू। हाँ माँ। ए दे जी बेग। सुनत हस पूजा? हाँ जी। माँ बाबू ल तोर भरोसा छोड़ के जात हों। हाँ। सेवा जतन करबे, ख्याल रखबे भाई। हाँ जी। ले त ठीक हे, निकलत माँ, पाँव परत हों। खुशी रह बेटा। पाँव परत बाबूजी। पाँव परत हों जी। खुश रह पूजा। सुनत हस कन्हैया? हाँ माँ। अई आजकल के बेटा मन ला देखे हों गा, अइसने शहर नगर खाए कमाए बर जाथे बेटा, दारू मंद पिए ला सीख जाथे, तहन अपन माँ बाप ला भुला जाथे बेटा। तइसे ढंग के ते झन करबे कन्हैया। कइसे गोठियाथस माँ? मैं कइसे अपन के माँ बाबूजी ल भुला जाहूँ माँ? नइ भुलावँव माँ, पहुँचते ही फोन लगाहूँ, पहुँच गेंव करके माँ। अउ दारू त पीबे नइ करँव माँ। ले ठीक हे, मैं निकलत माँ, अपन ख्याल रखहू माँ। अई हाँ बेटा। हाँ माँ। चल शहर जातेन रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जातेन। चल शहर जातेन रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जातेन। चल शहर जातेन रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जातेन। अई सुनत हस सियान? हाँ सियान। लइका कभू घर ले टरे नहीं बहिरी वो। हाँ वो। कइसे ढंग के कमाही कहिके सोचत रहेंव डोकरा। अरे सियान। हाँ? हमर लइका के ते चिंता झन कर वो। अरे हमर लइका बड़ समझदार हे, अपन व्यवस्था वो खुदे जमा लेही। अई हव का सियान, अई चल ना वो, महीना दिन होगे एक ठन डोली में धान ल बोहा। हाँ। अई पानी बिना डोली दर्रा नहाथे, डोकरी डोकरा जाके पलो देतेन सियान। अरे खेत डहन जाए बर तो जाबो सियान। हाँ। फेर आए में हमन ला सांझ हो जाही वो, ते मैं कहत रहेंव, हमर आत ले पूजा बहू ल काम बता देना, हमर आत ले रांध गढ़ के रखही। अई हव का वो? हाँ वो। अई ए पूजा। हाँ माँ। अई आ बेटी। का होगे माँ? अई सुनत हस पूजा? हाँ माँ। अई जब ले ते मोर घर में हस बेटी। हाँ माँ। तब ले तोला बहू नहीं अपन बेटी के दर्जा ला देंव पूजा। हाँ माँ। आज तोर बाबूजी सन धान बोन ते पानी पलोय बर जात हन, हमर आत ले रांध गढ़ के रखे रबे बेटी। हाँ माँ। माँ, अगरबत्ती नहीं हे माँ। अई अगरबत्ती नहीं हे? नहीं माँ। अई ले पूजा, मैं खेत ले आहूँ, तहन अगरबत्ती ला लेके लान दूहूँ या। हाँ माँ। अई ले जात हन ना बेटी। हाँ। सुनो सुनो करम तारा वाले दाई ददा हो, शासन प्रशासन डहर ले नियम आहे के 0 से लेके 5 साल के लइका ला आँखी ऑपरेशन में ले जाना हे हो। अउ 70 से 80 साल के डोकरा ढाकरा ला आंगनवाड़ी पल्स पोलियो पियाए बर ले जाना हे हो। अउ जे बाहर खाए कमाए बर पेट बिकाली में जही, ओ हमर ग्राम पंचायत में नाम दरज करवा के जही हो। अब चलव ददा घर डहर, खाना पीना देखन दे। तोर दिमाग खराब हे का? कैसे भैया? अरे वइसने हांका पारे ल केहेंव रे। कैसे कहे? अरे वइसन हांका पारे नइ केहेंव। हाँ, हाँ। सुनत हस? हाँ, ले बता भैया। 60 साल के डोकरी। हाँ, हाँ। 80 साल के डोकरा ला। हाँ। आँखी ऑपरेशन बर खैरागढ़ लेगहूँ केहेंव रे। अरे। अउ 0 से 5 साल के लइका मन ला। हाँ। आंगनवाड़ी में पोलियो पियाय लेगे ल केहेंव। अरे यार, ये बड़ा गड़बड़ होगे भैया। ता जी। ले, ये ले खाना खा कहूँ तब सुधार हो। हाँ, सुधार के हांका पारबे भाई। हाँ, हाँ। ले ठीक हे, जा। हाँ, ले, मैं चलत हँव। ये ले, घर में आते घर उघरा, अब एक कोटवारिन कहाँ गे हे, तेकरो दउहा नइ हे। भंग भंग ले खेरपा ल उघरा कर दे हे। ये कहाँ गे हे, कहाँ हे? एला आन दे ले, ले तब एकर बुता ल बनाथों मैं। हाँ, ते आ रे कोतवालिन, अरे आ रे, अरे ये कोतो कोतो। आई, ते कले हमर घर कोतवाल ह खाए हे निकले हे, अतिक जान ले नइ आहे यार। तोर बबा ल देखे का गा? आई कते गिसे? ओती गिसे? ते कले पटेल भैया ल पूछन दे वो। पटेल भैया हवस का गा? का हो, का होगे वो? आई हमर घर कोतवाल ल देखेस का भैया? हाँ, तोहरे कोतवाल ल देखे हँव। आई कते गिसे गा? अरे वो गली डहा हांका पारत गिसे। आई? ते कले आन दे कोतवाल के बुता ल बना ले ले वो। आई ये कोतवाल। अरे! ए दाई वो, ते कले काकर घर करिया गोल ले, तेकर आँखी नइ दिखत होही वो, हैं? अतिक पन चक चक ले कोतवालिन खड़े हो, तेकर ऊपर झपा परे, तेकर खटिया रेंगा, ते गोल्लर हा, हैं? कैसे रे? का होगे कोतवाल? ते कोन ला गोल्लर बना हस? अरे, पूरा करिया करिया पहिनेस कोतवाल। हाँ। कल बड़े दाई घर करिया गोल्लर होही कहात रहे। करिया गोल्लर का? अरे। आज मोर सिंग बाढ़ हे तोला हूँ देहूँ रे। अरे? हाँ। का होगे कोतवाल, आय? घर के खेरपा टाली ल उघरा करे हस। हाँ। अब कहाँ गे रहे ते हरे? अई, एदे कचरा फेंके गे रहेंव कोतवाल। कचरा फेंके जात हस। अई हाँ वो। इहाँ तो घर के कचरा नइ बहरात हे। कचरा फेंके गे। तोरे कहाँ के? मोर घर ले निकल ते हर। अई, तो निकल, निकल झन गा कोतवाल, हाँ। आय? मैं कहाँ जाहूँ? ते कहाँ जाबे के हाँ बे तेला? अई, ते निकल, निकल झन गा, मैं निकलहूँ तुँहर घर चाटे नइ आँव कोतवाल। अरे निकल रे। ते कहात हबे पाँव रही पानी के अंकाल नइ हे। तोला जाके हो ना। तोरे से मोला कतको डउका मिलही कोतवाल। का बना ले? कइसे गा? ते बनाबे का? आय? सूरज का रहुआ। कहात हे कोतवाल हे कि चाट कोतवाल नइ आँव। अरे ये लइका हो। ते बनाबे? काबर खड़े होवत हो तुमन? का रहुआ? कले पुचुक बइठे रहो। अउ तोर बड़े दाई देखे का वो? ओहो। अरे, ए कोतवालिन आ रे। हाँ, वही कहात हबे, आय? जइसने पाए तइसने मारे गा, जे करन मारत नइ बने, तहू करन मारे हे। अरे, आ ना रे। हाँ, चाट कोतवाल, चाट। ते नइ आस। चाट। तोर बर मुही लाल लागही रे। मोला I love you कहाथे। कइसे बाबा? तो कोतवालिन से कब का चक्कर चलाथे तो? 2 हफ्ता होगे, सियान होके ओला बिगाड़त हे। वाह, कोतवालिन के पूर्ति ल कर डारबे। हाव करत हे। जतिक तोर गाय ह बोरा नइ खाय, ओतिक होरा खाथे। सियान होके बिगाड़त हस। चल आते मीटिंग में। तोर नियाय ला करवात हों मैं। बहुत चक्कर चलावत हे। मोर कोतवाली ला बिगाड़त हे। अरे, का होगे कोतवाल, आय? कइसे? का होगे? ते काबर गे रहे ओकर कर? काबर गे कथस? हाँ। जइसने पाथस तइसने मारत हस। त नइ जाहूँ कोतवाल, आय? हाँ, एक कन मार देंव त सट ले भगा गे। त नइ जाहूँ कोतवाल। अब ते नइ रहा त मोला कइसे लागथे? अई, कइसे लागथे कोतवाल? कइसे लागथे कोतवाल? अई ले न बता ना तो। ते नइ रहस ना कोतवालिन। हाँ कोतवाल। मोर दिल ह एकदम धक, धक, धक। अई, अउ ते ह नइ आस नी कोतवाल। हाँ, हाँ, कोतवालिन। तो कइसे भाई, भाई, भाई लागथे वो। हाँ, कोतवालिन। अई, हाँ, कोतवाल। हमर दोनों के मया प्रीत एकदम बढ़ गे हे वो। एकदम बढ़ गे हे कोतवाल। मया पलपला गे हे कोतवालिन। अई, हाँ, कोतवाल। सुनत हस कोतवालिन? ए, सुना ना ता। ये तोर आँखी काजल ला काकर बर लगाथस वो? अई, एला कथस कोतवाल। हाँ, हाँ। एला मैं तोरेच बर लगाथों वो। ईमान से कोतवालिन। ईमान से कोतवाल। मैं तोला पहिली देखे गे रहेंव त कहीं नइ देखेंव। अई, त काला देखेस कोतवाल? तोर आँखी के काजर ला देखे रहेंव। ये दाई। कोतवालिन बनही त इहीच। अई, हाँ, कोतवाल। तोला देखत देखत वो चाय कप में झपा गे। अई? सियान मन बने होगे, भीतरी डहार रिहिस। हाँ, कोतवाल। मड़िया के सबो चाट डरे। ये दाई वो। तोर मया म दीवाना होगे रहेंव। अई, हाँ, कोतवाल। सुनत हस कोतवालिन? सुना ना ता। तोर नैना मा का जादू हे वो। अइसे? बइहा मोला बना दे ना। तोर नैना मा का जादू हे वो, बइहा मोला बना दे ना। तोर बोली मा का जादू हे, बइहा मोला बना दे ना। तोर नैना मा का जादू हे वो, बइहा मोला बना दे ना। हाँ, तोर बोली मा का जादू हे, बइहा मोला बना दे ना। बइहा मोला बना दे वो, पगला मोला बना दे ना। पगली मोला बना दे ना, दीवानी मोला बना दे ना। बइहा मोला बना दे वो, पगला मोला बना दे ना। पगली मोला बना दे ना, दीवानी मोला बना दे ना। तोर नैना मा का जादू हे वो, बइहा मोला बना दे ना। हाँ, तोर बोली मा का जादू हे, पगली मोला बना दे ना। मया करही तोला का जाना, ये हिरदय मा समाई ना, ये हिरदय मा समाई। हँस मुस्काए तहन बइरी, दिल मा छुरी चलाई वो, दिल मा छुरी चलाई। मया करही तोला का जाना, ये हिरदय मा समाई वो, ये हिरदय मा समाई। हँस मुस्काए तहन बइरी, दिल मा छुरी चलाई वो, दिल मा छुरी चलाई। तोर बोली मा का जादू हे, पगली मोला बना दे ना। तोर नैना मा का जादू हे वो, बइहा मोला बना दे ना। हाँ, पगली मोला बना दे ना। बइहा मोला बना दे ना। हाँ, पगली मोला बना दे ना। बइहा मोला बना दे ना। हाँ, पगली मोला बना दे ना। अई उठ ना कोतवाल, उठ ना वो। अई कइसे करस कोतवाल? अई कइसे हड़बड़ा गिर गेस कोतवाल? अई का होगे वो? अई हाँ कोतवाल। पहिली सका जाय कोतवालिन। हाँ कोतवाल। अब नइ सकाय वो। त ते काबर मारे कूदत हबे? तोर मया में दीवाना जो हों। अई हाँ वो। सुनत हस कोतवालिन? ले सुना ना कोतवाल। अरे वो सुकलू डोकरा ल जानथस वो? ओला जानथों कोतवाल। ओ वहाँ अपन टूरा ल वहाँ भेलई कमाय ल भेज दे हे वो। अई भेलई भेज दे? हाँ। अउ हमर ग्राम पंचायत में नाम दरज नइ करवाय हे। हाँ कोतवाल। हाँ, मैं उकरे घर डहर जात। ले जल्दी आबे कोतवाल। हाँ, हाँ। ले जल्दी आबे ना। अरे देख ना कोतवाल। तेरे कहाँ के डोकरा? अरे का बात हे जी, एकदम भागे भागे जात हस। अरे तोरे करा आत हों। मोर करा? अरे का बात हे ता? अरे मैं ओती के हांका पारे हों चिल्ला चिल्ला के। हाँ, हाँ। अउ तेह तो टूरा ल कहाँ भेजे हस? भिलई गे हे कमाए बर। कमाए बर भेजे हस? हाँ। ग्राम पंचायत में नाम दरज करवाए हस? अच्छा, नाम दरज ला कहेस कोतवाल? अउ नहीं तो का? अरे ये सब काम का मैं भुला गे रहेंव। हाँ। एक काम करथों, मैं आज घर जाथों, खाना वाना खा के आ जाथों पंचायत कोती। ते जल्दी आ। हाँ। अउ नाम दरज करवा। हाँ, ले ठीक हे, जावत हों कोतवाल। चल जा। सियानिन, अरे ये सियानिन। अरे काय वो? अरे सुनत हस वो? काय? कोतवाल ह मोला रद्दा म संघरे रिहिस वो। अरे? कोतवाल ह कहत रिहिसे, नाम दरज कराए बर पंचायत कोती आ जाबे कहत रिहिसे। अरे, कब के लइका कमाए बर गे ते आज ले पंचायत में नइ गे डोकरा। अरे कैसे करबे, काम काम में भुला गे रहेंव। त त सुनत हस या नहीं? का ए? मोर बर खाना निकाल देते का? खातेंव तहां चल देतेंव पंचायत कोती वो। आई, खाना काई कथस वो? हाँ। चूल्हा ल देखथों, चूल्हा म आगी नहीं हे। गंजी ल देखथों, गंजी म पानी नहीं हे सियान। तेहा खाना काई कथस? मैं तोला खाना पीना ल देंव वो? का कहे सियानिन? चूल्हा ला देखथों त चूल्हा म आगी नहीं हे। हाँ वो। अउ गंजी ला देखथों त गंजी में पानी नहीं हे। हाँ। ये पास में बोरिंग हवे वो, लान अउ लान के मढ़ा दे। आई, बने कहत हस। मैं बहू के रहत ले कहीं पानी भरे ल जाहूँ वो? आई, देखत हो बहिनी हो, दुनिया बेटा के बिहाव करथे या, एक दिन बहू आही त सुख मिलही अइसे कहिके, वइसने ढंग के महूँ अपन बेटा के बिहाव ला करेंव दई। मोरो बहू आही त महूँ ला सुख मिलही अइसे कहिके। कहाँ के बहू कहाँ ले सुख कहाँ मिलत हे? जब ले मोर बहू आय तब ले मोला दुखे दुख, दुखे दुख, दुखे दुख। मैं दुख के मारे मरत हों डोकरा, ते भूख के मारे मरत हस। अरे त तोला अतिक का दुख पर गे जो गोहार पार के पूरा पारा बस्ती ल बतावत हवे? का दुख कहि कहत हस वो? हाँ? आय, का दुख कहि कहत हस? तोर घर महल बरोबर दिखत सियान। हाँ वो। ए महल में डेहरी म दिया जलइया नहीं हे। तोर घर कोई काम के नो हे। तोर धन दौलत ला कोई नहीं पूछे वो। तोर नाती नतनीन के झन कहिके मोला पूछथे। मोर आत्मा मोला कइसे लगत हे तेला मैं जानहूँ वो। अरे चले, तैं चिंता झन कर वो। अरे हमर पूजा बहू माता रानी के बहुत बड़े भक्तन हे। अरे माता रानी बहू ल एको दिन चिन्ही वो, एको दिन चिन्ही। एको दिन चिन्ही कहि कथस वो? ओकरे जोड़ के तो बहू बेटी आहे, तेकर कइसे दू दू तीन तीन झन लोग लइका हे सियान? आय, माता रानी चिन्ही कहि कथस? जब ले आय तब के मंदिर में जाके भगवान कर घंटी ल बजाथे, तब भगवान ह ओला नी चिन्हिस का? हम मर जाबो ते दिन में चिन्ही वो? अरे ये डोकरी, अरे ये का ते दुनिया भर के बात, अरे मरे हरे के बात ला छोड़। अउ ये तोर आदमी, अरे भूख में मरत तोला देख, अगर ते खाना नहीं देबे ना, तो सिरतोन में आज भूख में मर जाही वो। कइसे नहीं कहूँ, कइसे नहीं कहूँ सियान? हमार जोड़ के मन अपन नाती नतनी ला कोई चौरा, कोई परसी म जाके खेलाथे वो। हमरो आत्मा लगथे सियान, हमरो नाती नतनी रतिस दई। कोई चौरा, कोई परसी म जाके अपन नाती नतनी ला खेलातेन वो, हैं? अरे सियानिन, मैं तोला लास्ट बार पूछत हों, अरे मोला बनेच भूख लगत हे, मोर बर खाना निकाल दे वो, खाना निकाल दे, खाना निकाल दे। खाना निकाल दे कहि कथस? मैं रांधों गढ़ों नहीं, तोर बहू आही मंदिर ले, तहन आही, तहन मार ताते तात खाबे डोकरा। अरे रांधों नहीं कहत हस त ये ले गाड़ी आते। अरे का करबे ते? मोला मारे हस, तै बहू खातिर मोला मारे। अरे त मारों नहीं का, तोर आरती उतारों। हाँ? मोर का आरती ल उतारबे, तोर बहू मंदिर ले आही तहन ओकरे आरती ल उतारबे डोकरा। अरे, अरे कोन सा तोला पहाड़ तोड़े बर बोलत हों? अरे एकनी खाना तो मढ़ाए बर बोलत हों ना। अरे पत्नी के धरम आय पति के सेवा करना। हाँ, पति के सेवा कहत हस, दुनिया बेटा के बिहाव करथे बहू आही कहिके। हैं? ते पति के सेवा कहत हस, ते ओकर सेती मोला मारे। अरे पूजा, तोर पूजा ल मैं नी करहूँ, मोर नाव सुकलिया नहीं डोकरा। हैं? चल भीतरी डाहन डोकरा, चल। हंस के सवारी दाई वो, वीणा के बजैया दाई वो, हंस के सवारी दाई वो, वीणा के बजैया दाई वो। कल्याणी महामाई मोर शारद माई वो, कल्याणी महामाई मोर शारद माई वो। हे जानकी देवैया दाई वो, दीन के बधैया दाई वो, जानकी देवैया दाई वो, दीन के बधैया दाई वो। मैं अज्ञानी आया तोरे दुआर, चरण कमल के माँ बना ले पुजारी। मैं अज्ञानी आया तोरे दुआर, चरण कमल के माँ बना ले पुजारी। कल्याणी महामाई मोर शारद माई वो, कल्याणी महामाई मोर शारद माई वो। हे जानकी देवैया दाई वो, दीन के बधैया दाई वो, जानकी देवैया दाई वो, दीन के बधैया दाई वो, जानकी देवैया दाई। बीना के बजइया दाई। जल्दी दई हो, महूँ पूजा ल कर डरे हँव। अब महूँ ला घर जाबे, लेट होवत हे। मोरो माँ हा जल्दी आबे कहे रहिसे। जल्दी आबे बेटी, घर में खाना बनाबे कहिके, तेकर ले घर डहन चलथँव। माँ, ए माँ। लगथे हमर घर पुजारिन ह मंदिर ले पूजा करके आगे तइसे। अई काय ओ, काय? प्रसाद। प्रसाद, काय अभी आज मेरा रे तोर खटिया रेंगे। काकर घर बहू बेटी ओइसने जात होही अउ रहत होही। तोर प्रसाद ला देखा, अउ मारे जा रे। आने दिन मोला मया दुलार, आज तोला का होगे, माँ तोला हो का गे, काबर मोला दूरिहाए, माँ तोला हो का गे, काबर मोला दूरिहाए। देखत हव दाई हो, जब मैं मंदिर ले आंव, त मोर माँ ह आगू आगू ले, "दे बेटी, दे बेटी, प्रसाद ल," कहिके मांगत रहिस। आज अइसन मोर से का गलती होगे भगवान, जेमा मोर माँ ह मोर प्रसाद के थाली ल फेंकत हे। माँ, ए माँ। काय ओ, काय? का होगे माँ? मोला का होही रे? तोला होगे कमजोरी, तोर खटिया रेंगा। आय? तोर लोग लइका रहतिस, लंका म रहते। मोर नान नान लोग लइका लांघन भूखन मर जाही कहिके दौड़त आते, ठोमाया का ला रांध के खवाते। तोला सास ससुर के चिंता फिकर नइ हे, अउ मोला का होगे को? अरे, ये का करत हे? अरे, उठ जा बहू, उठ जा। अरे, उठ जा बहू। अरे, कस सियानिन। अरे, पागल हो गे हस का? हाँ, बे पागल हो गेंव डोकरा। ते हस बने हवस, हैं? अरे, अरे, कोनो बड़े घर के बहू पर अइसे हाथ उठाथे? कोन ह उठाथे? मैं उठाथंव, मैं उठाथंव। मोला मारे त तोला कइसे लगही? अरे, हैं? त अइसे पूजा बहू ते गलती का करे? ते ओकर ऊपर ते हाथ उठावत हस। हाँ, ओकर गलती तोला नइ दिखे। मोर गलती चक चक ले देखथस डोकरा। त का गलती करे बताबे कि बस बड़ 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 करत रहिबे? का गलती कहि कहत हस? ते घर के सियानी ल करते, त ते जानते वो। आय, मोर कन्हैया बेटा 10,000 कमा के भेजे रहिसे, त 10,000 पइसा चोराए एकर मुर्दा निकालो ते हा, अउ अभी घर में सकल दिखाए बर आहे। अरे सियानिन, अरे तोला कुछु गलतफहमी होत हे वो। अरे हमर पूजा बहू अइसे गलत काम नइ करे। अरे हमर पूजा बहू अइसे गलत काम नइ करे। अइसे गलत काम करे नइ कहि कहत हस? वो नइ हेरे होही डोकरा घर के पइसा ला, त ते हेरे होबे वो। वाह सियानिन वाह। अरे, अरे काकर ऊपर इल्जाम लगात हस, तेला भी तो देख। अरे मैं तोर आदमी हँव, तोर घर वाला हँव। जानत हँव, ते मोर आदमी हरस, ते मोर घर वाले हरस। अरे सियानिन, फेर तोर का भरोसा। अरे तोर पइसा घरे में हे वो। अरे ते राखे हस ते जगह होबे, खोजत हस ते जगह होबे। अरे घर ला देख तो पइसा घरे में मिलही। मोला घर ला देख कहि कथस, मैं कुरिया ला सब बाहर झाड़ डरेंव, फुटे कौड़ी पइसा नइ हे डोकरा। हैं? ते एकर साथ देबे, ते मोर साथ देबे, तेला पहिली बताओ। अरे वाह सियानिन वाह, आज ते मोला कोन से फांदा म फांदत हस? अरे सियानिन, अरे मैं तो तोर संग सात भांवर ला किंजरे हँव वो। अरे मोला तो तोर संग जीना, तोर संग मरना हे। फेर सियानिन, अरे ते तो जानत हवस ना, अरे जब पूजा बहू के दाई ददा मन स्वर्गवास होइस हे, तेला बहू नहीं, अरे बेटी बरोबर हमर घर में लाने हन। अरे अइसने मारबे पीटबे, ते कोन ला जाके मुंह देखाही वो? अरे कोन ला मुंह कोन ला मुंह देखाही कहत हस? ते मोर खड़े खड़े भाषण झन दे, तोर भाषण ला भीतरी डाहन डाल डोकरा, तोर खटिया रेंगा, पइसा ना दे, कहीं का का करे पइसा रे? मैं कोनो बदनाम होगे दाई हो। ये का काम किया बे? काम ला सुन के नहीं रहा। मोर माया मोर बर बदनाम हो। नहीं जान बे। बदनाम होगे दाई हो, तोर माया मोर बदनाम होगे, तोर माया मोर बर बदनाम होगे। कइसे पहाहूँ दिन रात मा, ये दुनिया मा कोनो नहीं, काबर मानस हो। तोर मया मा ममता हे दाई, तोर मैं अपन पोटार ले, तोर हाथ मोर जीवन दाई, ममता मया दुलार, बदनाम होगे दाई हो, बदनाम होगे दाई हो, तोर माया मोर बर बदनाम हो। चल मोर घर ले निकल रे, मोर घर ले होना नहीं रे। मोला घर ले झन निकाल माँ। हाँ। मैं कहाँ जाहूँ माँ? तोला घर में रख के मैं का करूँ रे? बाल के बच्चा हूँ, खाए वाला चल। ये पिक्चर दुनिया हे। ओनी फैला लेबे, भीख मांग के खाबे। तोर मरे दाई ददा के मांस ला खाबे रे। नहीं घर में दोबारा। संगी छोड़, साथी छोड़, अउ छोड़ घर दुवारी। मोर मया के बैरी होगे, काबर तैं संगवारी हो, काबर तैं संगवारी। मोर कइसन बैरी चलेवत हस माँ। मोर सेवा, मोर भक्ति के तैं फल देवत हस माँ। माँ, मैं तो एक ही ठन आशा लेके तुम्हारी मातृ माँ, कि मोर कोख में एक ठन फूल दे देतेस कहिके माँ। वो तोर से नहीं हो सकिस हे माँ। कान लगा के सुन ले माँ, जब तक तैं मोर कोख में एक ठन फूल नहीं देबे ना माँ, तब तक तोर दुवारी में पाँव तक नहीं रखँव माँ। कहाँ जी, अगर वो दिन तैं मोला नहीं देते ना, तो आज अइसन दिन देखे बर नहीं मिलते जी। तोर मया बर मोला कतेक रोवाबे जी। तोर मया के मोला भीख दे देना जी। तोर बिना भिखारी राजा तोर मया मा गा, कतका मोला रोवाबे। मोला कइसे नहीं जाना जी। राजा तोर मया मा गा, कतका मोला रोवाबे। तोर मया के मोला कइसे नहीं जाना जी। राजा तोर मया मा गा, कतका मोला रोवाबे। राजा तोर मया मा गा, कतका मोला रोवाबे। कतका मोला रोवाबे रे बैरी, नैना घलो सुखा गे। कतका मोला रोवाबे रे बैरी, नैना घलो सुखा गे। राजा तोर मया मा गा, कतका मोला रोवाबे। राजा तोर मया मा गा, कतका मोला रोवाबे। सुरता आथे मया के दिन ह, संग संग जेन बिताए गा। सुरता आथे मया के दिन ह, संग संग जेन बिताए गा। सुरता आथे मया के दिन ह, संग संग जेन बिताए गा। सुरता आथे मया के दिन ह, संग संग जेन बिताए गा। मया के आशा मन म जगा के, कइसे मोला भुलाए। मया के आशा मन म जगा के, कइसे मोला भुलाए। कतका मोला रोवाबे रे बैरी, नैना घलो सुखा गे। कतका मोला रोवाबे रे बैरी, नैना घलो सुखा गे। राजा तोर मया मा गा, कतका मोला हे भगवान, मैं जाते जाऊँ कहाँ? ये दुनिया में तो मोर कोनो नहीं है भगवान। मोर माँ, मोर बाबूजी मोला नानेपन में छोड़ के चल दिस भगवान। अउ मोर सासू माँ मोला 10 हजार के चोरी के इल्जाम में मोला घर ले निकाल दिस। करँव ते का करँव भगवान? तेकर ले अइसे करथँव, कोनो डहर जाके फांसी लगा के मर जाथँव भगवान। अरे तैं काकर घर के बहू बेटी हस, जेमा तैं अइसे दिन दहाड़े फांसी डोरी लगाए बर जात हस? अरे तैं का मरबे? तैं तो हमर करमतरा गांव ला बर्बाद करके रख देबे। अरे तैं काकर घर के बहू बेटी हस, तेन ला बता। मैं दुखियारी पति बिन नारी हो, मैं दुखियारी पति बिन नारी, दुख लागे भारी हो, सास देथे गारी हो, मैं दुखियारी पति बिन नारी। अरे अइसने रोवत रहिबे के कहीं बताबे? काकर घर के बहू हस तेन ला बता दे। पूजा हरँव बाबा। पूजा बेटी? हाँ बाबा। उठ पूजा, उठ। उठ बेटी, उठ। पूजा बेटी, तैं? हाँ बाबा। अरे तैं ये का करे बर जात हस बेटी? अरे तोला अइसे का दुख होगे, का तकलीफ होगे, जेमा तैं फांसी डोरी लगाए बर जात हस? तैं सुनत हस बाबा? अब बता बेटी। मोर सासू माँ मोला 10,000 के चोरी के इल्जाम में मोला घर ले निकाल दिस हे बाबा। पूजा! अच्छा नहीं करे पूजा, अच्छा नहीं करे। अरे मैं जेन सोचे नहीं रहेंव, ओ काम ला तैं कर डरे। अरे मैं तो तोला अच्छा लइका समझत रहेंव। अरे तैं 10,000 रुपया ला चोरी करे घर ले। अरे 10,000 रुपया ला चोरी करबे त तोला घर ले नहीं निकालही, तोला अउ दे लिही। अच्छा नहीं करे पूजा, अच्छा नहीं करे। मैं किरिया खा के कहत हँव बाबा कि मैं कोनो पैसा ला चोरी नहीं करे हँव बाबा। तैं सही बोलत हस। हाँ बाबा। उठ पूजा, उठ। मोरो मन गवाही नहीं दे बेटी कि तैं चोरी करे होबे। हाँ बाबा। अरे तोला कोन नहीं जाने? अरे हमर करमतरा गांव के दाई दीदी सब जानत हे कि हमर पूजा बहू कइसे हे। तोला तो मैं घर ले माता रानी के दरबार जात देखे हँव बेटी, अउ उहाँ ले तोला घर आत देखे हँव पूजा। अउ तोला तो 10,000 रुपया चोरी इल्जाम लगा के निकाले। सुनत हस पूजा बेटी? हाँ बाबा। मैं जब तुँहर घर डहर ले गुजरत रहेंव, तब तोर सास का कहत रहिस पूजा, जानत हस? अरे हमर बहू ला 5 साल हो गए हमर घर में आए। हमर डीही डोंगर में दिया जलइया एक झन नाती पोता नहीं हे कहिस। तोला तो 10,000 रुपया चोरी इल्जाम लगा हे बेटी। लेकिन मोर रहत ले संसो मत कर पूजा। कसम खात हँव ए मूर्ति के। मोर जइसे सियान के रहत ले मोर गांव में अइसे अनहोनी होवन नहीं देवंव। कसम खात हंव ए वर्दी के। ये वर्दी ला तो उही दिन कसम खा के अपन शरीर में धारण करे हंव। बुझे बेटी? हाँ बाबा। तोला एक दिन इही जगह, इही चौरस्ता में न्याय देवा के रहूं बेटी। आवन दे कन्हैया ला कमा के, इही जगह मीटिंग रखहूं अउ तोर उजरे घर ला एक दिन बना के रहूं पूजा। कसम हे मोर बेटी। हाँ बाबा। अउ सुनत हस पूजा बेटी? का बात बाबा? अरे तैं कहाँ जाबे बेटी? ना तो तोर माँ हे, ना बाप हे। अरे दर दर के ठोकर लात खावत घूमत रह। मोरो बात ला सुन ले बेटी। का बात बाबा? तैं मोर घर चल बेटी। नहीं कोतवाल बाबा, मैं तोर ऊपर कोनो प्रकार के बोझा बनना नहीं चाहूँ बाबा।